या जी एक कुलिया सी है, छोटी तिजोरी है पहला की, सोने चांदी के सिक्के जो आपां पहला एज अ करेंसी यूज करया करते भाई, चांदी के सोने जो भी सिक्के इसमें डाले। राम राम हरियाणा चैनल देखण आले सारे भाइयां ने पवन फोगाट मुंडाल की तरफ से हाथ जोड़ के राम राम भाई। साथियों, आज हमारे साथ दो युवा साथी जुड़ चुके हैं। एक का नाम अंशु नांदल है और दूसरे का नाम राहुल नांदल है। तो अंशु नांदल जी हमारे साथ जुड़े हुए हैं। अंशु नांदल जी से बात करेंगे, जिन्होंने हरियाणा की संस्कृति को जिंदा रख रखा है। जो सामान हमारी रसोई के अंदर होता था, हमारे बुजुर्ग जिस सामान को घर में प्रयोग करते थे, वो पुराना समय का जो सामान है, वो सारा यहाँ पे रखा हुआ है और इन्होंने हरियाणा की संस्कृति को जिंदा बचा के रखा हुआ है। आजकल के युवा को ये नहीं पता कि चरखा किसे कहते थे, रई किसे कहते थे, कांडा किसे कहते थे, टोकना किसे कहते थे, परात कैसी होती थी, और जो हमारा गंडासा है जिससे सब्जी काटते थे, जिससे हम घास काटते थे, वो कैसा होते थे। इस तरह के जो सारा सामान है हमारे घर में जो होता था, वो हम आपको दिखाएंगे। हमारे साथ अंशुल नांदल जी जुड़ चुके हैं। अंशुल नांदल जी से हम जानेंगे। अंशुल नांदल जी, सबसे पहले तो आपको मेरी तरफ से हाथ जोड़ के राम राम। हमारी तरफ से भी आपको राम राम जी और आपके दर्शकों को भी हमारी राम राम। और मैं अंशु नांदल, आज पुराना टाइम पुरानी राछ जो हमने एक नाम रखा है अपना, उसके तहत हमने एक एग्जीबिशन, एक प्रदर्शनी, एक निवास लगाई है जी, जिसमें हमने अपनी जो पुरानी संस्कृति थी, अपने जो बड्डे बूढ़े, अपनी दादी नानी जो चीज बरत्या करती, वो दिखावांगे। नाम सुने होंगे आपने, लेकिन हम आपने दिखावांगे, और अगर नाम नहीं सुने तो हम गैल गैल नाम भी बतावांगे। सबसे पहला जी हम आपने दिखावांगे टोकना। यो टोकना होया करता जी, इसका खाली का वजन 17 से 18 किलो है, पूरा पीतल का है। और यूं नहीं बेरा जी कितनी झूठ है, कितनी साच है, लेकिन हम जितने गामां में हांडे हाँ, बड़े बूढ़े ने बताई है, पहला एक अकेली लेडी, अपनी एकली एक औरत इसने पानी का भर ल्याया करती, 100 तै 110-20 लीटर तो इसमें पानी आवे है जी। तो साथियों, देखिए, आपको ये जानकर बिल्कुल आश्चर्य होगा, इस टोकने के अंदर 120 लीटर पानी आता था, जिसे हमारी जो बुजुर्ग महिला थी, जो हमारी दादी जी थी, वो अकेली उठा लिया करती थी। तो आगे और भी जो हमारे घर का जो पुराना सामान है, उनके बारे में जानेंगे। तो अंशुल जी, आगे और बताना। ये जी अपने जो रेगुलर बेसिस के अपने घर पर यूज होने वाले जो बर्तन होया करते, वे हैं अपने परात होगी, थाली होगी, दूध के डोल होगे, गिलास, लोटा, डेगची। अच्छा जी, एक या चीज में अलग हमारे पास, या मैं आपने दिखाऊंगा। दिखने में कुंडी जैसी है, लेकिन जैसे किसे भाई ने जिन्होंने ये हमें डोनेट करी है, उनने बताया कि जो ये कुंडी जैसी दिखने वाली है, ये है देसी फ्रिज। ये पहले के टाइम का फ्रिज है, जब बिजली नहीं होती थी, जब टेक्नोलॉजी नहीं थी, ये उस टाइम का फ्रिज है। अब फ्रिज कैसे है जी? ये एक अलग किस्म का पत्थर है जी, जो कि अपने मान लो एक लोटा दूध है, खराब होने लग रहा है, लोटे में दूध डालो और लोटा रख दो इसमें और पानी छोड़ दिया, यो फ्रिज का काम करावेगा जी, दूध खराब नहीं होगा। तो साथियों देखिए, अब जो फ्रिज हम यूज करते हैं ना, उसके अंदर हजारों प्रकार की बीमारियां हमारे, जिसको हम सामान को खाते हैं, उसमें आ जाती हैं। तो ये होते थे पहले देसी फ्रिज। ये भी कुछ वैसी चीज है जी, या इसका नाम सुराही है, अपने मिट्टी ते बनी होड़ है। और अपने जो खेती में कोई जाता, बोतल वगैरह तो होया नहीं करती, ठंडे ठुंडे की बोतल नहीं होया करती, पहले ये होया करते। इनमें पानी घाल्या, अपने खेत में लामणी करण जाओ लेके, शीशम की छां, इतनी ठंडी छां हो जी, सा आ जा करती एसी के सी, उसमें धर देवे पानी, ऐसा ठंड चिल्ड रहा करता, जो फ्रिज में तो काढ़ के पीवे है। तो यो भी एक टाइप का देसी फ्रिज है जी। तो साथियों, ये सुराही होती थी पहले जमाने की, जो अब नहीं है। भाई ने अपनी संस्कृति को बचा के रख रखा है। और अब हम फ्रिज का पानी पीते हैं तो उससे बीमार हो जाते हैं, लेकिन सुराही का जो पानी पीते थे उससे हम बीमार नहीं होते थे। जी। आगे और बताना। आगे जी ये कुछ रई है, इब आप कहोगे रई तो जी हमने देख रखी है, पर ये इतनी क्यों धर रखी है, एक धर देते। लेकिन जी यार रई की जर्नी है, कहाँ तै शुरुआत हुई और कहाँ खत्म हुई। सबसे पहला मैं आपने या दिखाऊंगा जी, या रई देखण में टूटी होड़ भी है, आधी है, लेकिन या जी मेरे पड़दादी की रई है, मेरी पड़दादी दूसरे में ल्याई थी जी। बस या इतनी संभाली गई, हम संभालण जोगे होए तो हम इतना ही संभाल पाए, और हम जित भी जावां इसने लेकर जाया करां जी। यूं ला लो दादी का आशीर्वाद लेकर चालां हम, या हमारी पड़दादी की रई है। उसके बाद अगर रई की बात करां जी, सबसे पहला आई थी ये रई, ये रई आई थी जी सबसे पहला, इसने झेरणी भी कह दे हैं। या जी बम्बूल का एक पेड़ हो है, वो जड़ सुधा पाड़ना पड़े है जब या बने है। इसके बाद जो रई है, ये आप देखो, ये तो काठ की है, नॉर्मल आप कदे भी बना सको हो। उसके बाद जी ये आई, फिर ये आई, फिर ये आई, फिर ये आई। ये फर्क क्या है? आपने तो फूल फूल दिखा, आप न्यू देखो जी, ये आई थी, फिर इसके बाद आई थी या, यो फ्रेम हाँ दे दिया जी इसके साइड में। अच्छा, यो फ्रेम और सुथरा बना दिया, तो फिर दे दिया। इस पाछे जी मोटर की आगी और आगे आगे जो हल चल रहे हैं जी, दूध कौन बिलोगा, खत्म होगी रही। इसके अंदर, अंशुल भाई, जो ये जोड़ा डाल रखा है ना, इसको क्या कहते थे? इसको नेता कहते हैं जी। यो जैसे जो अपने दादी नानी अपनी माँ दूध पिलवाया करते, एक पैर रखा इधर, एक पैर रखा इधर, ताकि ये हिले ना, है। और फिर इसको ऐसे, ये जी कमर की इतनी बड़ी एक्सरसाइज थी ना, तो फैट बने, एक्सरसाइज होती रहे, हाथ पा हलते रहे, फैट नहीं होया करता। पहला की लुगाई या करे, दर्द नहीं रहा करता, याडे जोड़ा में याडे दर्द नहीं होया करता। क्यों? एक्सरसाइज देखो आप, एक न्यू करोगे, पूरा हाथ खिंच गया, फिर न्यू करोगे, हाथ स्ट्रेच होता रहेगा। तो साथियों देखिए, पहले अब जो हम दूध बिलोते हैं वो बिजली वाली रही से बिलोते हैं, लेकिन वो मजा नहीं है जो मजा पहले हमारी दादी जो दूध बिलोती थी उसमें होता था। पूरे शरीर की एक्सरसाइज होती थी इनसे। तो अंशुल भाई, आगे बताइए। ये है गिलड़ी जी, ये दूध बिलो लिया, मक्खन लिकड़िया, घी लिकड़िया, घी तो नहीं मक्खन, नूनी घी लिकड़िया, टिंडी घी भी कहा करे कई, वो लिकड़िया है, वो निकाल लिया इसमें तै, इसमें डाल लिया, रोटी चोपड़ ली, अपने रोटी आप धर का खा लिया, सब्जी में गेर लिया, तो इसने गिलड़ी कहा करे जी। उसके बाद है जी या, दिखने में बिलोनी जैसी है लेकिन इनमें बहुत अंतर है। इसका मुंह काफी चौड़ा है और ये बिलोनी या है जी बारी, इसमें घी स्टोर करया करते आपां, जैसे एक तो डिब्बे में डाल लिया, डोली में डाल लिया, बाल्टी में डाल लिया, हाँ, वे बंद मुंह की बाल्टी आ रही है, लेकिन पहला इसमें डाल लिया करते। या 200 साल पुरानी है जी, 200 साल पुरानी बारी है। या मिट्टी की पूरी न्यू की न्यू है, इब्बी भी इसमें घी की स्मेल आवे, अगर कोई सूंघना चाहो तो। हाँ भाई। या है जी घी की बारी। अच्छा, ये आप देखोगे, या है चरखी। अपने दो चीज होया करती रस्सी में बल्द देनी थी, एक तो होया करता टेरना, एक होया करती चरखी। या तो मोस्टली जी महेंद्रगढ़ साइड, राजस्थान साइड में, जो अपना राजस्थान लागता बॉर्डर हरियाणा का, उस साइड या ज्यादा प्रचलन में, जैसे दादरी हो गया, महेंद्रगढ़ हो गया, सतनाली, उस साइड ये बर्तन में आवे। या चरखी है जी, रस्सी के बल्द देने में काम आया करती। तो इससे रस्सी बांटा करते पहले। हाँ जी, यो है बोहिया। यो जी, पहला अपने जो दादी माँ होया करती ना, कलाकार तगड़ी होया करती। ये जी गेहूं की पूली है, जिन तै यो बोहिया बना रख्या, आप देख सको, देखो क्यूकर गूंथ रख्या, यो बोहिया बना दिया। कित बाहर तै ल्याण की जरूरत ना रही, सबके में एक एक चीज दुकान पर तै ल्याणी पड़े, पर वो एक टाइम था जो अपने घर में जो चीज होती ना, उस के मना के मैं अपना बर्तन का बना लिया करते। तो पहले जो सामान होता था उस सामान में और आज के सामान में दिन और रात का फर्क है। बिल्कुल जी। और बीमारियां का भी इतना ही फर्क हो गया। जी। आज के टाइम में बीमारी जो है वो ज्यादा बढ़ गई। यो है जी फौजी पलटा। तो एक तो पुराना भी है, इसका जो डिजाइन आप देखोगे पलटे भी से नहीं होते हैं। दूसरा फौजी पलटा क्यों कही मैंने, फौजी पलटा इसलिए कही क्योंकि अपना आर्मी में जैसे 100-120 की सोल्जर की बटालियन सी होवे है, एक कंपनी होवे है, तो उसमें बड़े बड़े कढ़ाई हो, इतने माणसां का खाना बनेगा तो बड़ा पलटा भी होगा। तो जो बड़े पलटे होते ना, फौजी पलटा कहा करते। इब आप आगे आओगे तो जी, ये है पड़वा, पड़वी, पड़िया कहा करें इनने। यो तो हो गया जी दूध घालण का, दूध घाल लिया अपने, न्यू भी कहा करते, वहां मेरा दो पड़वे दूध घाल दे, मतलब यो पड़वा, ठीक है जी। गिलास वगैरह ये तो मतलब जो आपां इब डालना नापण के जिनने कहा करां आपां, वे बाद में आए हैं जी। अरे यो होया करती पड़वा, पड़वी, पड़िया, या होया करती जी। अपने घी दूध का खाना हरियाणे में को मेहमान आ गया, इब एक तो छोटी चम्मच आप जो घर में बरतो, उसमें तो घी गेरोगे, कितना घी आ जाए, या भर के गेरा करते जी। तीन चार चम्मच घी आवे इसमें, वे जो आप चम्मच बरतो, उनमें तो तीन चार चम्मच भर का आवे है। तो ये भर के जो हमारी दादी अर हमारा बाप भर के घाल्या करती, तो जब तो वो हट्टे कट्टे और मोटे तगड़े रहा करते। आजकल के जवान कड़े जवान रह रहे, उन पर या पड़िया उठेगा? कते भी नहीं। एक अपने जैसे दूध रांधा हाँ तो खुरचन जिसने कहा करे, तो पहला अपने छोटे छोटे से पलटे से होया करते जी खुरचन खातर। ये हो गया, ये हो गया। ये जो सिप्पी आप देखो, ये बाद के प्रचलन की चीज है। ये जो अपने बाद में जैसे कहवां गाडे लोहार जिन्हें आपां कहा करें, उनका जब आना आया जाया ज्यादा हो गया अपने हरियाणा में, तब ये चीजें आई हैं, जैसे बाल्टी होगी, सिप्पी होगी, तसले हो गए, पहले ये चीज नहीं होया करती। हाँ, तो जब हमारे दादी अर माँ अर खिचड़ी बनाया करती तो सिप्पी गेला उस खिचड़ी की पापड़ी ने खुरच्या करते। हाँ जी, सिप्पी तो पहला ये होया करती, सिप्पी बाद में आई है। इब आपां एज अ तसला, मतलब तसले की ढाला आपां खारी ने यूज करया करते, या खारी है जी। एक तो अपने मनियारी भी इसमें चूड़ी चाड़ी बेचण जाती, चूड़ी पहराण जाया करती लुगाइयां ने घरां में, तो ये लिया करती। दूसरा आपां इस पर बान भी बैठाया करा। इब हमने भी नहीं बेरा थी जी, किते गांव में जा रहे थे, एक बुजुर्ग ने हमारे ते सवाल कर लिया, खारी ने मूधा करके बान ना बैठाया करे, तो उसका कारण क्या है? मैं दादा हमने तो नहीं बेरा। फिर उनने बताई जी, उसका कारण यो है, जो खारी है उसने अपने हरियाणे में पहला, इब तो तसले वगैरह आ गए, पहला आपां इसनै एक तसले की ढाला इस्तेमाल में लिया करते, सैनी भी गेरा करते और भी चीजां में इस्तेमाल करया करते। तो बानै इस पै बैठाओ जी, नै मूधा न्यू करया करै, भाई आज तै तेरा काम धाम बंद, तू कितै नी जाओगा। आपनै बेरा हो, बाना बैठाए पाछै उसनै बाहर नी जाण दिया करै, भाई चोट फेट लाग जा, के मैं ऊंचूक हो जा। तो यो कारण है कि भाई खारी मूधी यानी तेरा तसला मूधा हो गया, इसके बाद तन्नै काम करण की जरूरत नी ब्याह ती, तेरा तसला मूधा। तो यो कारण था जी, बाना बैठा जी, उसनै खारी नै मूधा करया करते। चलो जी, आगे बताइए अंशुल भाई। यो अपणा जी पूरी पारी तारण का हो गया, अपणे गुलगुले पकोड़े तारण ती हो गया। अच्छा जी, आप कुप्पी देखो तेल की, या कुप्पी भी पुराणी है जी, इब आप देखते होगे, इसी कुप्पी नहीं आती। हाँ, ये तो वो अंगूठे से दबाने वाली कुप्पी आ रही। अच्छा, छाज छालणी होगा जी, वो उनको इसमें के पुराणा है जी, इसमें पुराणा देखो, आप जो छाज देखोगे छालनी में छेद कर देने के नॉर्मल, लेकिन इसमें छेद कर देखो, डिजाइन बना रखा है के प्यारा। तो पहला की कलाकारी है जी, इब कोई इतना मतलब नहीं रखता। ये देखो छेदा तै भी डिजाइन बना रखा है, हर चीज में एक कलाकारी होया करती पहला। ये अपणा चरखा हो गया, एक आपने गाणा सुण्या हो जी, आपके दर्शकां नै सुण्या होगा पक्कम पक्का, मेरा डोल कुएं पर लटका है, मेरी पोरी पोरी मटका है। तो यो वो डोल होया करता है जो कुएं पर लटक्या करता, यो है जी वो डोल। तो इस डोल से जो है हमारी दादी हर पाणी भरया करती। हाँ जी, कुएं पर ये डोल होया करते, बाल्टी वाल्टी तो बाद में आई, बहुत बाद में आई है, पहले डोल होया करते। अगर यो डोल पड़ जाया करता कुआं में, तो उसनै काढण खातर के बिल्कुल सही बात है। करते? आप या और बताओ जी, हाँ, इस हमारे दर्शकां नै। एक कांटा होया करे। इस खातर होया करता है कांटा, कई जगह बिलाई कह दे, को कांडा कह दे, को किमे कह दे, यो रहा भाई। इसमें इतने कांटे हों, कुएं में रस्सी बांध के ना कुएं में फेरे जा, कोई से ना कोई से कांटे में आ जाएगा। यो टेरना हो गया जी, रस्सी में बळ देण का, मतलब पीछे बताई थी चरखी जो है, तो यो अपणा रस्सी में बळ देण ती, इसमें रस्सी, यो रस्सी पकड़ी और यो घुमा दिया। मैं आपनै घुमा के दिखा दूंगा, जैसे यो है, यो अपणा रस्सी में बळ देण का। अच्छा, इससे रस्सी बांट्या करते। हाँ जी, यो अपणा एक छोटा सा संदूकड़ी भी कह दे इसनै, पीपी भी कह दे, पीपा भी कह दे, डब्बा भी कह दे। यो है जी टूम ठेकरी धरण का। इसमें अपणी दादी है, अपणे जो चांदी की तागड़ी होती, अपणे गलसरी होती, पायां की होया करती, वे इसमें धर लेते, टूम ठेकरी धरण का है जी यो। उसके बाद ये अपणे हरियाणा का कल्चर का पार्ट तो नहीं है, लेकिन एक पुराणी चीज जरूर है। यो एक कैमरा है जी, जो मेड इन जापान है। और शुरू में जब कैमरे आए थे, फ्लैश जब कैमरे में आई थी, तो उस टाइम का है, जब पहला कैमरा में फ्लैश नहीं होया करती जी, नॉर्मल फोटो उतरया करता। देखो इसमें फ्लैश आई थी, और यो मेड इन जापान है जी, मैं आपनै दिखाऊंगा। यो देखो, आपके दर्शक देख सकें जी, मेड इन जापान रील वाला कैमरा है जी। पहली बार जब कैमरा में फ्लैश आई थी, इसी आई थी। कैमरे बड़े बड़े होया करते, तो ये पहला ऐसा कैमरा आया था जो अपणे गोद में घाल के चाल पड़ा चाहिए। उसके बाद जी, यो भी पहला एक ऐसा कैमरा आया था, पहला और आखिरी शायद, कि जिसमें टाइमर सेट हो जाया करता। फोन में आप फोटो खींचो, 10 सेकंड, 5 सेकंड टाइम लगा लो, आप इसमें भी टाइम लगा सको। यो देखो, यो आपां नै थोड़ा सा टाइम सेट कर दिया, यो बटन दाब्या, यो देखो, यो टाइम, आवाज भी आती होगी, यो टाइम अप होया और फोटो खिंच गया। तो या वा चीज है जी। उसके बाद ये कुछ पुराणे हैं, अपणा 1985 का एक यो रेडियो है जी हमारे पास, सन लिख रखे, आप देख सको, मॉडल 1985। उसके बाद ये अपणे कुछ बीजणे हैं, कईयां नै नहीं बेरा होगी, खटका दाबा, पंखे की बाळ लाग गई, एसी चाल ज्या है। पहला अपणे बूढ़े इस तै बाळ करे जांते न्यू बैठे बैठे, ये बढ़िया तो बाळ लाग्या करती, बीमारियां तै बचे रहते। एसी तो 70 ढाळ की बीमारी हो है, इस तै कोई बीमारी नहीं जी, देसी चीज अपणी घर पर बणा ले बचे। और जब मान ले दादा रूस जांदा तो दादी गाणा भी गाया करती, मेरा नौ डांडी का बीजणा। हाँ जी, मेरा नौ डांडी का बीजणा। एक या फैक्स मशीन है जी, पहला फैक्स काढ्या करते, इब तो प्रिंटर व्रिंटर आ गए। अच्छा, एक अपणे फोन आया करते, यो 85-90 के आसपास का यो फोन है, टेलीफोन। ये कुछ कैसेट आले टेप चाले थे, ये देखो कैसेट भी घल रही है इसमें, इसे एक कैसेट घल लिया करती। फिर डीवीडी आई, ये तो चीजें खत्म हो गई जी, फोन के में चला लो, फोन में सब ये फट्टी सी और रखी है, ये क्या है, अंशुल भाई? ये फट्टी सी जी, आप किसे नौजवान नै पूछोगे, वो न्यू कहेगा भाई, यो तो चॉपिंग बोर्ड है, इस पर धर कर सब्जी काट्या करे, पर ये चॉपिंग बोर्ड नहीं भाई, या तख्ती है, इसमें अपणे बूढ़ले पढ़्या करते। ये देखो, आज भी लिख रख्या है पाठ 4, आप अपणे दर्शकां नै दिखाओ, पाठ 4 भी लिख रख्या है। इब मुल्तानी पोत्या करते जी, और फिर इस पे कलम तै अपणे पढ़ाई लिखाई करया करते। यो देखो, हमने मुल्तानी पोत भी रखी है, न्यू मुल्तानी पोत्या करते। तो पहले ये तख्ती होया करती। हाँ जी, तख्ती, लड़ाई भी हो जाती तो इससे तो मारया करते। अरे या उस टाइम पर जितनी महंगी है, या भी महंगी लाग्या करती, तख्ती भी नहीं होया करती, लोग तो रहा भाई महंगी बहुत आवे है। ये अपणे जो दादी हर हैं, माँ हर हैं, अपणे घर पे है ना, एक होड़ होया करती लुगाइयां में, अक भाई किसकी सुथरी हिंडी, तो वे न्यू कलाकारी करे जाती है। देखो वेस्ट कातर है सूट में तो बची ओड़ी, इसका देखो के प्यारा डिजाइन बणा रख्या है। अपने सिर पर धर के चालो, ऊपर टोकणी के सुथरी लागे है। इसा ए कुछ यो है, ये घर पर बनाई होड़ चीज है जी, ये सारी। अच्छा, ये म्हारे धोरै जी, ये लैंप है, लालटेन है। लैंप शायद किसी ने देख्या हो, किसी ने ना देख्या। लालटेन तो सबने देखी। लैंप जी को संपन्न परिवार होता, उसका लैंप भी पाया जाया करता। लालटेन तो सबके होया करती। हाँ, तो पहले लाइट नहीं होती थी, तो ये लैंप और लालटेन, हाँ जी, चला के इसके चांदने में जी लोग पढ़्या करते, बड़े बड़े अफसर बन गए, साइंटिस्ट बन गए, यो ए चांदना था। और आजकल वे अफसर तो जी अपने बल्ब के चांदने में भी नहीं पाते हैं। या आप चीज देखो, कल्चर का पार्ट तो नहीं है, लेकिन अपने हरियाणा का हिस्सा जरूर है। या 1914 की एक डिब्बी सी है जी, पीतल की, जिसमें छह देशां के नाम लिख रखे हैं। ये अदर कोने में आप यो देखो तो ये फ्रांस लिख रख्या है, यो देखो ये रशिया है, यो जापान लिख रख्या है, है जी। या प्रिंसेस मैरी, यो जो आप फोटो देखो बीच में प्रिंसेस मैरी का फोटो है, जो कि 1914 जब पहला विश्व युद्ध होया, तो उन्होंने ये जो जितने सैनिक थे सब या उपहार में दी थी क्रिसमस पे, कि उनने भाई उनका हौसला बढ़ाण खातर है। इसके भीतर सिगार था जी। इब आप खोल के दिखाऊं तो एक इसके भीतर म्हारे धोरै सिक्का 1897 का है जी। 1897 का 1 क्वार्टर आने, यानी 1 आने का चौथा हिस्सा। पहला तांबे के, पीतल के सिक्के होया करते, उससे पहला सोने चांदी के होया करते। इब सोने चांदी के सिक्के होया करते तो उन्हें लकोंते क्यूकर, उसने इसमें लकोया करते। या जे कुड़िया सी है, छोटी तिजोरी है पहला की, सोने चांदी के सिक्के जो आपां पहला एज अ करेंसी यूज करया करते भाई, चांदी के सोने जो भी सिक्के इसमें डाले, यो ढकना लगाया और लत्ते तै दिया बांध। कच्चे मकान होया करते, आले होया करते घरां में, आले में धरया, भीत लिप दी, छुप गया, चोर ने नहीं बेरा कड़ै है, कितनी के सारी भीत थोड़ी पाड़ेगा। छोटी तिजोरी हुआ करती। छोटी तिजोरी होगी जी। हाँ, इब खेतां में इब लोग होया करते, पर वे बड़े बर्तन होया करते।